बताओ कबे बाबूजी के कहनी है ना कि ओहो देखा बाबूजी कहता कबे वहां के कहनी है ना कि ए जी आई पनीर बना के रखले बानी के जाने कबे आई। कत्ता सुगर बनल बाटे वहां के याद में कब सुंदर बन जाला हमारा पते न। सरिया द भैया मैं हमरे जमाना बूढ़ो बिया मेहरारू नाम के बिया खाली हां गोबरो पाती हम ही सरिया ही हम आय होय कौन हाथन ऊपर से लेके भागी भौआ। अच्छा चलो का करी कुल चोर शिकार बाणे ढेर होय तनी गिला है रह गइल पका का होय जे गोइठा सरियबा बार बाजार ना होई यार करी हम बार बाजार तारा के काए तारा का भोई रहता हो हमरा ई नइखे बुझात जबे ना तबे तू लड़त रहत रह तारा से फटा फट नहीं हो लड़त रहत हमार मर्जी भाई हमार जो जैसा बुझाई वो तारा से बते और गाय जा रहा अरे कम से कम पूरा पुरानिया भइला बेटा पतो नात नात कुल के लरो इथी भइला मुंगार भइला कम से कम बोले के तो कम से कम सहूर सीख ल हैं तो तारा अपन मने बुझाते नइखे हमारा के सहूर मत सिखाव तू ही सिखा सहूर बुझाई झूठो के माथा मत खराब कर हमार जाए जल रहा देखो काजन खासा टपा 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 या के बीच में काम धंधा तो कुछ बा ना ई बता घर में राशन बताई नहीं के त का पतोये बनावे ले खा ले खियावे ले ना खाई जाई असही रह जाई जा ले और ये मतलब बड़ी हमरा सब पता ही के तहरा मत खवा ना खाई हमें बेरा हम भूखे रहबे बेरा जा तू जौन खेला त वो त खेल ल हम त ये फेरा में बानी त हरे फेरा में रहतनी तू काए घरी करत ड़ उड़िया राजा बनतव ए जा ना फेरा में रहिगा हमरा का करबू हैं कौन ची करतनी का करतनी का कौन ची का करतनी हम ठीके बा कर ल तारा जतना बुझात उतना कर बड़े बड़ी जी के चलहाक बनत रही ए भाई एकरा के कोनो कोई दिले बका दुका लगे कोनो देखत नहीं है ना ए ऐसा ही धरत रहलिए चल बताओ कबे बाबूजी के कहनी है ना कि ओहो देखा बाबूजी कहता कबे वहां के कहनी है ना कि ए जी आई पनीर बना के रखले बानी के जाने कबे आई। कत्ता सुगर बनल बाटे वहां के याद में कब सुंदर बन जाला हमारा पते न। तू याद कइलू हम आ गइली कुछ कहीं कोबे सब इंतजार करते और कॉले रही कि हमसे कराए आज मूवी खाने आवत आनी ए त हौ बिया हमरा बुढ़िया नंबर हाला क देला सब दिमागे खराब क देला सब आते होते वहां के नाम ले लेनी न रौरा हां त यही से नाम ना ले ना सुनी ना कहनी अनु दो सकरा का बनोले बड़ू रौरा खाती पनीर बनेले बानी पनीर ना मटर पनीर बनैले बानी बताओ हराम जाती बुढ़िया हमरा के कुछ ना खाए देला ले कहनी अनु जी हमारा के कहले रहे कंगना बनावे के सोनवा वाला कहिया बनाए हां ऑर्डर दे देले बानी टेंशन मत बिग द तू नीचे कढ़ाई में देखत नहीं हमरा लौकत नहीं के रहे दे भाई बूढ़ा में खिया के मुआईबू मसाला कूल हमरा कढ़ाई नहीं के लौकत हमरा तो खाली रौरा लौकत नहीं हमरो तू ही लौकत कहनी अनु कहिया कंगना बनाए कहत नहीं दे रौरा बताई त रोते हुए हम रोल गोल के कंगन पे तनी हमरा निक लगाता अरे ओके सरकार बूढ़ो पेंशन देले बार अभी तो उतना खेत बदल बे कद कटा बेचियो देम बहुत थोड़े नहीं के कोनो फर्क पड़े वाला ये बतिया पहले पहले बेच दी बाबा हे जा का करता हो कुछ ना तू कैसे आ गेली हरे ले चॉकलेट खाइबू लो ना चॉकलेट ना खाई तू पैसा ले हाला तू तो हमर माई के कहला कि तो माई के ना जाइम रे तोर माई एथी न हुई हम ससुर होई ना ठेके के चल त इनका भी काहे आई बड़ा ना हमारी ससुर ना लगी हन का लगी हम मरद लगी हन चुप रह जनबादी ना हम आजी ले सब बात चुप रही बाबूजी जब बात तबा हां कहीं और हमरा के रखले बनी कहीं रो भाई कहां अब ये तार मोच का करवा चुप रह मोच कबरा होतर हर जाजी कहां से आ गेली हरे जो ले है पैसा जो खो हम ना ले हो ये खा ले हमारा पैसा ऐसे खा लिया ना रखती बनाइले बनी कितना प्यार से अपन प्यार मोहब्बत डाल के कुछ ना सुना हम आजी ले कहबे जा कह दिया जा कह दियो कह दियो मोबाइल हमरा गर्दनिया काट लिया बाबूजी हम कुछ नहीं ज्ञान चले हमरा ले बियाह करी ना खाई देबू खा लेबे तो बियाहवा करी और रुक जा तो खाइला के बाद बियाह कर ले हमरा से रो खाई दे रुक जो कहिए करत नहीं बियाहवा साइड दिखावाला तने बियाहवा हो जी बूढ़ रात के देख लेबे तू टेंशन काहे ले तू अरे उनकरा का तो हम ही देख लेम जे खाली बियाह करी ना खाली कागज पर ओरा साइन कर दियो ओकरा बाद तोरा और देख लेबो ओकरा के ना देख लेमे हम बुढ़िया के 80 बरिस ले देखतनी जाए दी 80 बरिस ले देखी चाहे कतनो बरिस ले देखी तो 80 बरिस के बानी तब हमरा के हैंडसम में लागी ना हमरा मरद से ज्यादा हमरा के स्मार्ट हम हइए है बुढ़िया सब बोलता है कि स्मार्ट है लेकिन नहीं मानती है नो
तो का और करी कुछ दी नहीं अब काहे कर रहे तो हई मरचा ढेर पीस देल बड़ी कार पे में सोनारा से बोलाई घरे कंगना देखे खाते हां तो सोनरवा अभिनाशवा के बोलले बनी आई होई ठीक बा 1 लाख के कंगल 1 लाख 5 लाख के तार के बड़ा दे तो काहे ठीक बाटे कनियर जी पानी लेकर रौरा के आवत नहीं जे रुकी खाए मरचा ढेर पीस देल बड़ी रौरे खाते तो पिसले बनी आ ठीक है बा प्यार में मरचो निक लागल कुल बड़ा हई देखो ए दादा इतना इतना मर्द ला के यार रख देता एकरा इतना चिंता नहीं के नु इतना चिंता नहीं के कबरी कहनी ना जी ई सब इतना इतना मत ला एकरा हई लइले बिना कम ने कर जरूरत रहे इतना के आ आखिर लइका पे खात रहे फसल बिना मान मतलब के देखत नहीं फेंका ताटे हई रे मम्मी ई कुल का छुअतइस रे बागरू देखत रहे बाबू ला के रखले बड़ा नहीं मोबाइल ला के ई रखले बाबू नहीं कर लिया के रखले बाबा रखले बड़ा हम अपन आंख से देख कैनी हई आ जाके उनका घरे खाता रह ई काहे खाती के जान करे देखी सौ छोटकी चीज बई ना बगलिए में के हां उनके से उनका के रखले बड़ा हम अपन आंख देखनी के कहते रे छुजा के कहबे छरंग लगबी झूठा कहता नहीं हम पनीर बना के खियाओ तरी जाके देख ले देखनी तो खिया उलट गेला हम ओ हे भगवान जी आ ऐसे रोज रोज आज से लड़त रहेला बताओ रे बुचिया बूढ़ी के पता चली तो वहां के कहा ये भगवान जी हम का करी हमरा तो बुझाता नहीं के ई खेलवाड़ी एकदम आई कुलून के खातिर ओकरे खातिर दिया और तो कहीं कि काहे बुढ़ा हुआ इतना कमाता हनु त काहे उनकर पैसा देख मोबाइलिया बिगड़ गेलू त मोबाइलिया आई किन के लिए आई बनो ही खातिर बतियावे खातिर अब ते नहीं खिस जाना इतना ही कर लगता कि जवानी चढ़ल बाटे जकर जवानी चढ़ल बा उ बतियावत नहीं के जकर नहीं के का भी है जी? बतियावत आड़ कहां भी आज उ त बूढ़ी तौरी पागल आइले बाड़ी के जानी केना निकलल बाड़ी हम तब से चलत रहन से त बुढ़वा ऐसे करत आटे हां ओकर के बताइम त उ हमर विश्वास बताओ है तू ना जे देखी गांव टोला त का कही रे दादा हमर त बुझाते नहीं के खुलियाम कहताड़ी कोई नहीं था कैमरा खोले बनी हां त काहे ना कहले लिए कि टिक के रख ला अपना रख ला मर्दा के हमर दादा के रख ला का जाने बुढ़िया का जाने कहां गई बाप रे आ ये त अच्छा रे चल खेलवाड़ी के घरे तब कर ना देख मांग दूध रे देखत रहे मगे चल। रगड़ दे खेलवाड़ी के केने बाड़ू हो ए प्रिंस बो केने बाड़ू हो का जी के हो काहे को घर में निकला का हम सुनतनी हो निमन लूर बुद्धि बा का लागल बुढ़ाऊ हमर तार का लागल कौन बुढ़ाऊ कौन बुढ़ाऊ जे ना के रखले बड़ू खियावत उ मुंह में ठूस के उ का लागल वो जब हम रखले बनी हमरा पते नहीं खैर रख कैसे पता चल गई का हमर नतिनिया लइका बिया आई आवते हो यसन आवते हो यसन हो तो आवे दी हमरा कौन बात के रखी बटुए का न तीन कह दे का काहे भतार ले पेट नहीं ये बताओ भतार ले पेट नहीं के भरत बुढ़वा ले के रस मिलता हां बतार के नाम मत ली काहे बुढ़वा ले रस मिलता ढेर तारा कौन बुढ़वा के कर बुढ़वा बुझाते नहीं थे कौन बुढ़वा केकर बुढ़वा हां तारे बुढ़वा ना एकर भतार है एकर भतार है ना हेने नावा एकर भतार है हमार काहे के बुढ़वा हां सरकार के कहत हां हां लासन कामना के जे सुके सवर तो रखल केवना सुके सवर कहत रही आय पैसा मोचट मोचट दरतड़ू गहना के लेके हमार दिल हम केहू के राखी राउल का जाता टुए हमर मरद पे आंख उठा के देखलू त जान जइयो मरद के बारे जे मरद वाला है पर राजी हम राख लेनी एम हमार का गलती बाटे अपन मरद के बारे लाज शरम नहीं खेलागत कहे काहे अपना भातर ले पेट नहीं के ना भरत नहीं के भरत ना नहीं के भरत नहीं के भरत मर के एकदम से पी गेल बड़ी जी काहे रवा बोला ये जात के खोटे पे टंगल बे नातिया कर मारा नहीं सुनबा बुढ़वा करता नहीं बाटे हां त उनको राज जतिया है का लौकत के एकदम देह पे हम खूटी पर टांग दे बानी हां टंगले नहीं को ससुर के रखत हूं बाप सामान के रखत हूं हां राख लाज नहीं के लागत हम का कर हम बाप सामान के रखत हूं तो दोनों के का दिक्कत हम राखता नहीं तो रख हम आ तोरो मर्दा कोई रख त बोल ना मरद ले मतलब नहीं के मन ले मरद ले मन ना पूरा होत होई त का करे कहां से हमरा मर से मतलब का करे रेनु करे कुल हैं? पेंसिल लिया के देबे लो कुल और देखलू ना ना तेनिया झूठा बोलू हां देहन काहे हमरा के देहन देखो तुम ठेक जाइयो तू ठेक जाइयो हम देखिए ले हो मोबाइल बुढ़वा देले बा किन के मोबाइल आ ब्रेड पूछी ना पूछी तो काहे करे तू रखल तो रख देहन हमर कट हट कैसे मुंह हमारे घर में आके हमर भाग दो तड़ू हां धके का झोटा खिला से ना कैसे बोलते तो हमरा बुढ़ा के काहे रख रख लो अभी थाना में चल घर में ढुक के कल बाबू जी तभी चल अरे चल तोरे को थानो वाला भत्तार होइए थानो वाला भत्तार होइए तो
बा तोहरे ढेर बावे नो त दरोगो रह जाई पुलिसवो रह जाई ऐसा हां रह जाई हाँ, रह जाई खेला कर कह के बेशरम तू के निमन चल बता, चल जा निकले चल जा पी गइल बे खेला हां पी गल बनी जा तू साइज के रख बुझाता के घर में ढुकते जे बताओ ये छोटकी कितना खेलवाड़ी बिया ए बित बके बिया जाके एक में दू को जोड़ देले हिया त हम देखा जा जब तक ले बुढ़वा का सारा जमीन जे अपना नामे ना लिखा हम तब तक लोग छोड़ा बना आवे जा कौन जानी का करे ताड़ू जा